थावे वाली माई पर गीत आपन धुन आपन तर्ज। नवरात्र में थामे वाली का लगे कैसन दृश्य बा, कभी वही चीज के दखलौले बा। एही जा थामे वाली मैया के पुकार भइल बा। एही जा थामे वाली मैया के पुकार भइल बा। देखी रहसु वाला सिंहवा पर सिंगार भइल बा। देखी रहसु वाला सिंहवा पर सिंगार भइल बा। एही जा थावे वाली मैया के पुकार भइल बा। भक्त जो हाथ रहले बाट माई पहली घोड़ा घाट। भक्त जो हाथ रहले बाट माई पहली घोड़ा घाट। थामे सातो दिनवा सुख बेसुमार भइला। थामे सातो दिनवा सुख बेसुमार भइला। एहिजा थामे वाली मैया के पुकार भइला। वही जब विदेश के लोग आओ आज आए देश विदेश इनकर कृपा बापी से। आज आए देश विदेश इनकर कृपा बाप विशेष हो। देखी नवरातन में पंडित लोग हजार भइल बा। देखी नवरातन में पंडित लोग हजार भइल बा। एहिजा थामे वाली मैया के पुकार भइल बा। आवे चैत मास के मेला देखी गजब भक्त करेला। आवे चैत मास के मेला देखी गजब भक्त करेला। मेला
मेला मेल मोहब्बत के ऐसन दरबार भइल बा मेला मेला मेल मोहब्बत के ऐसन दरबार भइल बा जखाने वाली मैया के पुकार भइल बा देखी रसुआला सिंहवा पर सिंगार भइल बा जखाने वाली मैया के पुकार भइल बा। भैया जे सचमुच ध्यान लगाई माता चरण धूलि पा जाई जे सचमुच ध्यान लगाई माता चरण धूलि पा जाई अपन शीश झुकावे जिला के कतार भइल बा अपन शीश झुकावे जिला के कतार भइल बा यही जखाने वाली मैया के पुकार भइल बा। अंत में कभी कहता विजय जे माई गुण गाई मैया निश्चित पार हो जाई विजय जे माई गुण गाई मैया निश्चित पार हो जाई विजय विजय खातिर माई पर निसार भइल बा विजय विजय खातिर माई पर निसार भइल बा देखी रसुआला सिंहवा पर सिंगार भइल बा जखाने वाली मैया के पुकार भइल बा जखाने वाली मैया के पुकार भइल बा जखाने वाली